सजा के हम लईनी छठी मई के गीतिया गावत घटिया पईनी। अरे का हो जी? हाँ जीतू भाई। छठ होता कि ना की बात? हाँ होता हो, 5 साल पे तो मौका तो मिलल बा, होता लेकिन छठ। तो चलो फल फूल लेना जीबो। चलो लेकर आओ जाओ। चलो बैठो साइकिल पर। चलो रुक जा, चंदनावा आवता, झोरा ले ले बा, लागत जाई बाजारे। छठ उठ करता का? चंदाना ना वो हमारा साइकिल पर उतर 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 उना जाए हमारा साइकिल पर। हट काहे हो चंदनावा, तारा का दिक्कत बा? तारा कुछ कइले बा का? दिक्कत अभी दिक्कत पूछता रे। उ दोनों भाई अपना में झगड़ा करके अलगा बिलगा हो गल बड़न सो। अपना माई के घर से बहरी निकाल देले बड़न सो। बेचारी अकेले रोड पर मड़ई लगा के रहत रही। हाँ हो तू ठीक कह, तारा ओकर माई के देखनी है कलसुप लेके भीख मांगत रही रोड पे। अपना माई के घर से बहरी निकाल के आ छठ करे चलल बा। आवे दो ओकरा के हम बता देतानी। का हो बाजारे का जाता लो? चला लो हमहू चलतानी। तोरा संगे ई सोच कैसे ले ले है कि छठ के सामान लेवे हम तोरा संगे जाई? हई कुकुर देखत रे, ओकरा साथे चल जाई लेकिन तोरा जोरे ना जाई। तोर हम का कइले बानी रे कि ऐसे बोलत रे? तोरा नइखे बुझाते का कइले बड़े। कौन माई तोहनी के पैदा कइलस, ओकरे के घर से बहरी निकाल देलसन। उहे माई तोहनी खातिर कोसी भरे खातिर भीख मांगत चलतिया, तोहनीए खातिर नु रे। अरे का एकनी के समझैले बड़ा? एकनी के लाज शरम बा? जवन माई एकनी खातिर भीख मांगतिया छठ करे खातिर आ ओकरे के घर से निकाल देले बड़न सो। अपना माई के रोड पर छोड़ के चलल बासन छठ माई के पूजा करे। छोड़ मर दे, चलो बैठो चलल जाओ हमनी के। ए भैया का हरे ए जगह कर रही है? ठीक बा भैया, हम गलती कर देले बानी जया के हमारा के मार ला, लेकिन एगो बात हमार सुन लो। का हरे का कहत रे? बोल भैया। हो हमनी के करतूत देख के सब समाज फूकता हमनी पर। काहे रे? कौन ऐसन गलती कर देले बानी हमनी के कि हमनी पर समाज थूकता? भैया हो गलती तो बहुत बड़ कइले बानी। माई के घर से निकाल के माई हमारी खातिर 3 दिन प्रवास करके और छठ के व्रत करके अपनी मांग मांगी कि बबुआ खातिर अपन कोसे भर। का कहत रे बबुआ? माई भूखल दिया हमनी के पापी लइकन खातिर? हाँ भैया, माई हमनी खातिर भीख मांग के छठ के व्रत करत है। भैया हम तो कहते हैं चल माई के लिया जा, पूरा परिवार हमनी के मिल के छठ के व्रत कइल जाई भैया। हाँ बबुआ चलल जाओ, लेके आवल जाओ, लेकिन हमनी के कौन मुँह लेके वो माई दीदी जाई सब माफ कर दी भैया, काहे कि माई तो माई होती। ठीक बा बबुआ, चलो चलो।